السلام علیکم ناظرین، KBN نیوز کی خاص خبروں میں آپ کا خیر مقدم ہے۔ میں ہوں نیہا خان۔ نظر ڈالتے ہیں آج کی اہم تفصیلات پر۔ ریاستی سکریٹریٹ میں منعقدہ اعلیٰ سطحی جائزہ اجلاس میں اتم کمار ریڈی کی صدارت میں سنگور پروجیکٹ ڈیم سیفٹی پر تفصیلی غور کیا گیا۔ اجلاس میں وزراء دامودر راج نرسمہا اور وویک وینکٹ سوامی سمیت آبپاشی محکمے کے اعلیٰ حکام شریک ہوئے۔ وزراء نے ہدایت دی کہ سنگور ڈیم کے سیفٹی کام جنگی بنیادوں پر مکمل کیے جائیں اور جولائی کے آخر تک کسانوں کو آبپاشی کا پانی فراہم کیا جائے۔ انہوں نے کہا کہ قومی ڈیم سیفٹی ادارے کے رہنما اصولوں کے مطابق ڈیم کے تحفظ کو یقینی بنایا جائے۔ اجلاس میں فیصلہ کیا گیا پیداریڈی لفٹ اریگیشن اسکیم کی DPRS تیزی سے تیار کرکے حکومت کو پیش کی جائے۔ اگادی سے پہلے اس اسکیم کے کاموں کا سنگ بنیاد رکھا جائے۔ اسپیشل کرائم ٹیم CCSDD حیدرآباد نے حیدرآباد کی گوشہ محل اور افضل گنج پولیس کے ساتھ مشترکہ کارروائی کرتے ہوئے نقلی گھریلو اشیاء فروخت کرنے والے 3 افراد کو گرفتار کر لیا۔ پولیس کے مطابق خفیہ اطلاع پر کارروائی کرتے ہوئے ملزمان کے قبضے سے بڑی مقدار میں نقلی چائے پاؤڈر، ریڈ لیبل تاج محل برانڈ، نقلی سرف پاؤڈر، سرف ایکسل، ٹائڈ ایریل ویل اور گڈ نائٹ مچھر بھگانے والی ریفل برآمد کی گئی ہے۔ گرفتار ملزمان کی شناخت جےرام ولد کالو رام جی 30 سال ساکن بیگم بازار کچھاوا، سریندر ولد دھولا رام 34 سال ساکن دولاپلی قطب اللہ پور، ہنومان رام ولد سردار رام 21 سال ساکن بارمر راجستھان کے طور پر کی گئی۔ وزیر جنگلات و ماحولیات کنڈا سریکھا کی ریاستی عوام کو ہولی کی مبارکباد۔ ریاستی وزیر برائے جنگلات ماحولیات دھرمادا اور کنڈا سریکھا نے ہولی کے موقع پر ریاست کے عوام کو دلی مبارکباد پیش کی۔ ورنگل میں جاری اپنے پیغام میں انہوں نے کہا کہ عوام ہولی کا تہوار خوشی، امن اور باہمی بھائی چارے کے ساتھ منائیں اور جشن کے دوران مکمل احتیاط اور حفاظتی تدابیر اختیار کریں۔ وزیر موصوفہ نے امید ظاہر کی ہے کہ رنگوں کا یہ تہوار ریاست میں محبت، ہم آہنگی اور خوشحالی کو فروغ دے گا۔ ماہ مقدس رمضان المبارک کے آغاز کے ساتھ ہی شہر حیدرآباد کے بازاروں میں عطریات اور خوشبویات کی فروخت میں نمایاں اضافہ دیکھا جا رہا۔ صدیوں سے اپنی تہذیبی روایات اور مخصوص خوشبوؤں کے لیے مشہور اس شہر میں رمضان کے دوران عطر کا استعمال خاص اہمیت رکھتا ہے، جس کے باعث دکانوں اور عارضی اسٹالوں پر خریداروں کی تعداد بڑھ گئی ہے۔ شہر کے مختلف علاقوں خصوصاً مساجد اور مصروف بازاروں کی اطراف عطریات کی دکانیں سجی ہوئی نظر آتی ہیں۔ نماز کے لیے آنے والے مصلی اور دیگر افراد ان دکانوں سے عطر خرید کر اپنے کپڑوں پر لگاتے ہیں اور اس کی مختلف اقسام اور خصوصیات کے بارے میں معلومات بھی حاصل کرتے ہیں۔ دکانداروں کے مطابق رمضان کے مہینے میں پھولوں سے تیار کردہ عطر، سندل کی لکڑی کے تیل سے کشیدہ خوشبوئیں، مشک، عنبر اور مجموعہ جیسی روایتی خوشبویات کی مانگ میں خاصا اضافہ ہو جاتا ہے۔ یہ خوشبوئیں نہ صرف دیرپا ہوتی ہیں بلکہ روحانی سکون اور تازگی کا احساس بھی فراہم کرتی ہیں، جس کی وجہ سے رمضان میں ان کا استعمال زیادہ کیا جاتا ہے۔ مقدس ماہ رمضان کے دوران شاہی نگر کے ایئرپورٹ روڈ پر واقع JGR فنکشن ہال کے قریب جعفر فاسٹ فوڈ دکان میں چوری کی واردات پیش آئی۔ اطلاعات کے مطابق دوپہر کے وقت 3 سے 4 نامعلوم افراد دکان میں داخل ہوئے اور صرف نقد رقم چوری کر کے فرار ہو گئے۔ واردات کے دوران دکان کے کسی اور سامان کو نقصان نہیں پہنچایا گیا۔ ذرائع کے مطابق یہ پورا واقعہ CCTV کیمرے میں ریکارڈ ہو گیا، جس کی بنیاد پر پولیس تحقیقات میں مصروف ہے۔ یہ علاقہ بالاپور پولیس اسٹیشن حدود میں آتا ہے۔ پولیس نے مقدمہ درج کر کے ملزمان کی تلاش شروع کر دی ہے، جبکہ CCTV فوٹیج کی مدد سے جلد گرفتاری کی امید ظاہر کی جا رہی۔ شدید گرمی کے پیش نظر عوام کو راحت پہنچانے کے مقصد سے لائن گروپ کی جانب سے عادل آباد ضلع مستقر کے کلکٹر چوراستے پر قائم کردہ آبدار خانے کا تلنگانہ کسان کانگریس ریاستی جنرل سیکرٹری برانچ سری کانت ریڈی نے افتتاح انجام دیا۔ اس موقع پر سری کانت ریڈی نے راہگیروں میں ٹھنڈا پینے کا پانی تقسیم کیا اور اس فلاحی اقدام پر لائن گروپ کے اراکین کی ستائش کی۔ انہوں نے کہا کہ گرمی کے موسم میں اس طرح کے عوامی خدمت کے کام نہایت قابل تحسین ہے۔ بچو پلی پولیس اسٹیشن کے حدود میں واقع نظام پیٹ سرکل میں آدھی رات کے وقت بھیانک آتش زدگی کا واقعہ پیش آیا، جس میں سڑک کنارے قائم فرنیچر کی دکانوں میں اچانک آگ بھڑک اٹھی اور تیزی سے پھیل گئی۔ پولیس کے مطابق ابتدائی شبہ ہے کہ آگ شارٹ سرکٹ کے باعث لگی۔ اطلاع ملتے ہی محکمہ فائر کے عملے نے موقع پر پہنچ کر آگ بجھانے کی کارروائی شروع کی۔ 6 فائر انجنوں کی مدد سے کئی گھنٹوں کی جدوجہد کے بعد آگ پر قابو پا لیا گیا۔ اس حادثے میں تقریباً 30 دکانیں متاثر ہوئی ہیں، جن میں سے 10 دکانیں مکمل طور پر جل کر خاکستر ہو گئی۔ دکانداروں کے مطابق ہر دکان میں تقریباً 25 تا 30 لاکھ روپے مالیت کا فرنیچر موجود تھا، جس کے باعث کروڑوں روپے کے نقصان کا اندازہ لگایا جا رہا۔
मिर्चल जिले घटकेसर पुलिस स्टेशन के करीब वाक़े चेटेरू कुंटा तालाब में एक किशोर 40 साल नामी शख्स की लाश बरामद होने से इलाके में सनसनी फैल गई। इतलात के मुताबिक किशोर जो घटकेसर का रहने वाला था, अम्मन्ना अनाथ आश्रम के करीब सुपरवाइजर के तौर पर काम कर रहा था। माली मुश्किलात के बाइस वो अपना घर फरोख्त करने के बाद गुज़िश्ता 4 बरसों से इसी आश्रम में मुक़ीम था, जबकि उसके अहल खाना कहीं और मुंतकिल हो चुके थे। बताया जाता है कि 4 दिन कबल किशोर ने तबीयत नासाज होने की बात कहकर अस्पताल जाने का जिक्र किया था। ताहम उसकी लाश घटकेसर पुलिस स्टेशन के करीब तालाब में तैरती हुई मिली है। पुलिस ने लाश को पोस्टमार्टम के लिए गांधी हॉस्पिटल मुंतकिल कर दिया और मुकदमा दर्ज करके मुख्तलिफ ज़ावियों से तहकीकात शुरू कर दी। कर्नाटक के वज़ीर दाखिला जी परमेश्वर ने कहा है कि जुनूबी रियासतों को माली मामलात में इम्तियाजी सलूक का सामना करना पड़ रहा, खासतौर पर जीएसटी की तक़सीब और बड़े बुनियादी ढांचे के मंसूबों के मामले में उन्हें मुनासिब हिस्सा नहीं मिल रहा। सहाफ़ियों से बात करते हुए उन्होंने कहा कि जुनूबी रियासतें इस मसले को इज्तिमाई तौर पर उठा रही। इनके मुताबिक ये सिर्फ किसी एक रियासत का मसला नहीं बल्कि पूरे जुनूबी खित्ते की मुश्तरका तशवीश है। ये बयान उस वक्त सामने आया जब कर्नाटक के वज़ीर आला सिद्धरामैया ने तमिलनाडु के वज़ीर आला एम.के. स्टालिन के इस मौक़िफ़ की हिमायत की, जिसमें मुल्क के वफाकी ढांचे को मजबूत बनाने की बात कही गई। जी परमेश्वर ने कहा है कि अक्सर बड़ी बुनियादी ढांचे की स्कीमें शुमाली रियासतों को दी जाती हैं, जबकि जुनूबी रियासतों को उनका हक नहीं मिलता। रेखा गुप्ता ने अपनी सरकारी रिहाइश गाह पर बीजेपी रहनुमाओं और पार्टी कारकुनान और मुकामी बाशिंदों के साथ होली का त्यौहार मनाया। वज़ीर आला ने लोगों को रंग लगाकर मुबारकबाद दी और इस मौके पर नेक ख्वाहिशात का इजहार किया। उनकी रिहायशी गाह पर पार्टी अराकीन शहरियों की बड़ी तादाद जश्न में शिरकत के लिए मौजूद थी। मुजम्मल से खिताब करते हुए रेखा गुप्ता ने कहा कि होली के इस मुकद्दस मौके पर मैं आप सबको दिल की गहराइयों से मुबारकबाद पेश करती हूँ। ये रंगों का त्यौहार आपकी जिंदगियों में नई उम्मीद, नया जोश और खुशहाली लेकर आए। उन्होंने कहा कि एक तरक्की याफ्ता दिल्ली वो है जहां त्यौहार भी बाइख्तियार बनाने का जरिया बने। होली की रात गाजियाबाद के खोड़ा इलाके में एक बड़ी आग लगने के वाक़े ने इलाके में सनसनी फैला दी। एक 5 मंजिला रिहायशी इमारत के ग्राउंड फ्लोर पर अचानक आग भड़क उठी, जिसके बाद देखते ही देखते पूरी इमारत घने धुएं से भर गई और अंदर मौजूद लोग घबराहट का शिकार हो गए। इस वाक़े के बाद इमारत में रहने वाले दर्जनों खानदान शदीद खौफ व हिरास में मुब्तला हो गए। ये वाक़या बीरबल चौकी के करीब गोल्डन पैलेस के नजदीक वाक़े एक रिहायशी इमारत में पेश आई। इब्तदाई इतलात के मुताबिक आग इमारत के ग्राउंड फ्लोर पर सीढ़ियों के पास मौजूद इलेक्ट्रिकल पैनल के करीब लगी। आग लगते ही धुआं तेजी के साथ सीढ़ियों के रास्ते ऊपर की मंजिलों तक फैल गया, जिसके बाद इस इमारत में मौजूद लोग नीचे उतरने से कासिर हो गए। 5 मंजिला इस इमारत में तकरीबन 40 से 45 फ्लैट हैं और इस वक्त अंदर लगभग 150 अफराद मौजूद थे। धुआं भर जाने के बाइस बड़ी तादाद में लोग अपने घरों में ही फंस गए। हिमाचल प्रदेश के वज़ीर आला सुखविंदर सिंह सुक्खू 21 मार्च को अपने दौरे इख्तिदार का चौथा बजट पेश करेंगे। रियासती हुकूमत की जानिब से जारी करदा प्रोग्राम के मुताबिक 30 मार्च को ये बजट ऐवान में मंजूरी के लिए पेश किया जाएगा और इसी रोज इसे बाज़ाब्ता तौर पर पास किया जाएगा। असम्बली सेक्रेटेरिएट की तरफ से इस सिलसिले में बाज़ाब्ता नोटिफिकेशन जारी किया गया, जिसमें बजट इजलास की शेड्यूल और मुख्तलिफ कार्रवाइयों की तफसीलात फराहम की गई। इससे कबल पार्लिमानी उमूर के वज़ीर हर्षवर्धन चौहान ने मीडिया को बताया था कि रियासती असम्बली का बजट इजलास 18 मार्च से शुरू होगा। उन्होंने वजाहत की कि वज़ीर आला 21 मार्च को माली साल 2026-27 का बजट ऐवान में पेश करेंगे। 23 से 25 मार्च तक बजट पर तफसीली बहस होगी और अराकीन असम्बली की जानिब से कट मोशन तजावीज़ पेश की जाएंगी। 30 मार्च को बहस मुकम्मल होने के बाद बजट की मंजूरी अमल में आएगी। जर्मनटन सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल नेशनल अवार्ड विनर डॉक्टर मीर जवाद जार खान, जर्मन ट्रेन्ड सीनियर ऑर्थोपेडिक सर्जन एंड डायरेक्टर, माहिर डॉक्टर्स डॉक्टर वासिफ आजम और डॉक्टर भारवी चंदूरी, सीनियर कार्डियोलॉजिस्ट और दीगर डॉक्टर्स नुमाया खिदमत अंजाम दे रहे हैं। रोबोटिक सर्जरी, एडवांस कैथ लैब, MRI, ऑपरेशन थिएटर, ICU, 2D अल्ट्रासाउंड जैसी सहूलियात से आरास्ता कॉर्पोरेट लेवल हॉस्पिटल। वाजबी फीस में हर मर्ज से शिफायाबी के लिए जर्मनटन सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल अतापुर। तंत्र मंत्र यंत्र के सम्राट బాబా రజా ఖాన్ బంగాలి 100% లాభం గ్యారెంటీతో పాటు 2 సంవత్సరాల క్రితం మా ఆయన పనిచేసే ఫ్యాక్టరీలో అగ్ని ప్రమాదం జరిగింది. కంపెనీ లాస్ అయింది. నా భర్త డిప్రెషన్లోకి వెళ్లారు.
బాబా రజాఖాన్ బంగాళీ అంతా బాగు చేశారు. ఈ రోజు మా కంపెనీ భారతదేశంలోనే #1 ఎక్స్పోర్ట్ కంపెనీ అయింది. నేను నిజాయితీగా పనిచేసినందుకు గత 3 సంవత్సరాలుగా ఒకే పోస్ట్ మీద పనిచేశాను. కానీ బాబా రజాఖాన్ బంగాళీ ఆశీర్వాదంతో వెంటనే ప్రమోషన్ వచ్చింది. ఇప్పుడు నేను జనరల్ మేనేజర్ అయ్యాను. ఎవరితోనైతే నా అఫైర్ ఉందో నేను అతన్నే పెళ్లి చేసుకోవాలనుకున్నాను. కానీ వాళ్ళ ఇంట్లో వాళ్లకు ఇష్టం లేదు. వాళ్ళ అబ్బాయి కూడా వాళ్ళ మాటే వినేవాడు. కానీ బాబా రజాఖాన్ బంగాళీ చమత్కారం చేశారు. అప్పుడు మా పెళ్లికి అందరూ ఒప్పుకున్నారు. ఉద్యోగం, వ్యాపారం, ఇంటి పోరు, ప్రేమ వివాహం, చేతబడి చేయబడిన వారు, భార్యాభర్తల మధ్య గొడవలు, పెళ్లిళ్లలో ఆటంకాలు, సవతిపోరు, ముట్కార్నీ వశీకరణ స్పెషలిస్ట్. నేను చేసిన పనిని ఎవరైనా సవాల్ చేస్తే వారికి నగదు బహుమతి. బాబా రజాఖాన్, दिलसुख नगर, हैदराबाद। माँ फोन नंबर 9866372438। अगर आपने हमारे चैनल को अभी तक सब्सक्राइब नहीं किया है तो यहाँ पर रेड कलर का सब्सक्राइब बटन दिख रहा है, उसे क्लिक करें और हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए और साथ ही साथ बेल आइकन को भी क्लिक कीजिए, जिससे आपको ताज़ा अपडेट मिलती रहे।